कारण ओर नामेशिवाय भजन सुरुवात वेनी। पण हमार भजन वेगोच कसो आकाश महाराज। हा। हमार फतू महाराज को। को। ज्ञान सेवा लागो ज्ञान। ज्ञान। खरी वात छ। पण याडी वो ज्ञानेर गरज छे का? का? तुकडोज महाराज की ज्ञान कोनी रेगो? पण का मारो लोक भाटा? उ ज्ञानी कोनी रेगो? हा वा। गाडगे महाराज भाटा कोनी रेगो? हा। गाडगे महाराज ज्ञान कोनी रेगो? रेवा। तरी लोक कपडा कोनी दिने भिया। बंजारा समाज खूप सुधरगो छ रे। शाबास। बंजारा समाज लार छे सा। ज्ञानेर गरज छेनी आज लोकून, स्वतः लोक ज्ञानी छ। वेगे। पण भजन कसं वेगळं आपलो? तो क्यों कोण? भगोळा रे शिरा खगेपा, अशी भक्ती हमार। काही को भजन? हा। भगोळा रो शिरा खगेपार, अशीच भक्ती हमार। नारे हो, नारे हो, कोपरे खगेपार, भक्तीच हमार। अशीच भक्ती हमार। हो। हम भगोळा शिरा परत खगे याडी। काला वाटे सेवा भायारो। सेवा भायार वाटे काला। काला वाटे। वा, वा। मग केनी केरो कोनी। हा। पण भक्ती छ, कशी छ आपली वळी। उ केरो छे, मग केनी केन कोना या। हा, हा। केनीच केन कोना तो। लिस्ट वाळो कुछ फररो नाही। हांचूनी। म्हणून बघताची। हा। हम कोई लागते कोनी तार नाते किती? भजन कसो छ भिया? कसो? भगोळा रो शिरा खगेपार। अशीच भक्ती हमार। नारायण खोपरो खगेपार। अशीच भक्ती तार। अशीच भक्ती हमार। शाबास। हम नारायण खोपरो पार खागे। खागे। डौल डौल कारण खागे। खागे। आणि देवे नारळ फोडे। फोडे। फोटो निकळगो। पावगो देवे। हा। आसो निकळगो पीठे। अशी भक्तीच हमारी याडी हो। शाबास। तम लाडकी बहीण छो। हा। तम काढी कोनी 7.5, 7.5? काढली दी हो। काढली दी नी? काढली। कारण ते छ। भगोळा रो शिरा। देखो भैया भक्ती। हा। भक्ती काय की? काय की? भक्ती माई लोक वेगळे भरा वेंडे। वेंडे। आणि स्वतः छोराना गारामाई खुंदे। गारामाई खुंदे। आणि हमारो आणि प्रकाश भाऊ राठोड गावरेकर। शाबास। म्हणून सांगू दी 100 रुपया बहुमान मळे। धन्यवाद सांगू देते जाओ। येती मोठी मोठी नोट छ તમારા खिशामा। हा। ओ बी काढो। के तात्पर्य काही? हा। आकाश महाराज। कोनी? भक्ती माई लोक वेगळे भरा वेंडे। वेंडे। आणि स्वतः छोराना गारेमाई खुंदे। गारे खुंदना केता ती? मोठी नोट इथलं। आणि हमारो गुरु माऊली मदनजी महाराज, मार फुप्पा, शाबास। 20 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। स्वतः छोराना गारेमाई खुंदे। खुंदे रे ना। गोरे गोरिया कुमार, अशीच भक्ती हमार। हमार भक्ती कशी? महाराज, कशी? कशीच? हम पामणा आये गामेम। आये। आज फतू महाराज ही पामणो छ। अच्छा, अच्छा। शंकरगिरी महाराज ही पामणो छ। ओर वाट का जारू छी? वाट कोनी जारू रे, मग विषय केरू छी। हा। केरी वाट कोनी जारू भिया। मग केरी वाट कोनी जारू। हा। हमार कुंडलिक महाराज बी पामणो छ। हा। दिलीप महाराज बी पामणो छ। शाबास। आणि मई पामणो छ। बी पामणो। आणि नायकेर जमाई टांडेम पामणो आवगो। आवगो। पामणो आवगो। हा। परभाती पोर संडास लागी। चलेगो। माटी संडासेन चलगो। चलेगो। आणि संडासेन चलगो। चलेगो। संडास करतू करतू डब्बा ढळक। ढळको महाराज। डब्बा। ढळको। आणि ढळको। डब्बा ढळको। पामणो मनक्या। पामणो मनक्या। नायकेर जमाई। जमाई। टांडेम आयो पामणो। फतू महाराज ही पामणो, मई पामणो। शाबास। टांडेम आयो, डब्बा मेल दिनो। संडासेन बेटो, डब्बा ढळको। ढळको। परतीन चल्या देव मांगेवाळे। शाबास। पीटी किटी हो जाऊ। हा। मांगेवाळे चले। देवे भडकाव मत। महाराज। हा। पामणो आवगो। आवगो। संडासेन बेटो। बेटो। डब्बा ढळको। ढळको। आणि मांगेवाळो देख नाको। देख नाको। ई माटी हनु भाटाती निपटा नाको। निपटा नाको। सामा आवगो। आवगो। आणि जातानी नायकेर घर जातानी पहिली बोवणी कीदो मांगे। हो। लारे। गिरधर भाऊ राठोड, काँग्रेस कमिटी अध्यक्ष, म्हणून सांगू 100 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। आणि मार फुफा अनामत भाऊ जाधव म्हणून सांगून 50 रुपया। आणि विनायकराव तसरे ये भ्या सामू 20 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। आणि हमारे निलेश भ्या, हमारे मित्र, ये सामूतीन 50 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। आणि डब्बा ढळको। आणि मांगेवाळो पेटी वदेवाळो देख नाको। देख नाको। अन नायकेरो जमाई। जमाई। मांगेन गो। गो। पैसे बोनी नायके घर। नायके घर। पेटी वदान बेर गो। वदाय पेटी। पामणेन वाटो जाणी, ई तो मनक्या मन देख नाको। हाव। ई तो मनक्या मन देख नाको। देख नाको। आगो तो नायकेन कचन मार बेइज्जती इन्सल्ट पणा। बता। अन माटी कीदो, गाणं बोले। बोलो। आली गोरखनाथाची फेरी गा। दादा कोण माय गोसाई दादारी। आली गोरखनाथाची फेरी गा दादारी। माटी? हा। केवच रे कला गो मार ससरेन केवच रे। हा, केव, केव। पण माटी गाणं होत आहे दुसरं। दुसरं। केदूचू, केदूचू रे। ये मार आप कचरे। आप कचरे कला। माटी के कीदो, की जाय करन 50 नोट काढे, मोर खिसा मोर दिनो। आणि वो वाटो ये मार गाणं फुलो धावा रोज कला। 50 देना को। अजी होता माटी गाणं। केदूचू, केदूचू रे। अरे बाप रे, कधी कचरे कला गो। अजी 100 काढन देना को। अजी 100 काढन देना को। आणि काई केरो? हो महाराज। माटी वाटो, हा, हा, मार गाणं काई मिठो दाग आवाज लागरो कला। शाबास। आणि तिसरी वेळा गाणं होता माटी। केदूचू, केदूचू रे। आणि केदू केलो? मला केलो। कतरा पिसा चुकला? हनु कार्यक्रम हेरो बाबा हमार, हम पामणे खरे, अन पामणे चले बाबा। धर्म भजन को, भगोला रो सिरा खगे। देवळेम मन छेनी। हा। खेटरेम चित। चित। देवळेम मन छेनी। खेटरेम चित। वा, वा। लोकुर पिसा बाई हमार नेत। नेत। अशी भक्ती कामेर छेनी। कामेर छेनी। ही का भक्ती खरी, फिरते मन बाहेरी। देह देवाकडे, लक्ष जुळाकडे, हात चोरेकडे। अशी परिस्थिती आली। शाबास। दगडाचा झोपाळा कधी सोन्याचा। आहा। भार पडे चोरट्यांचा, बरोबर। म्हणून मी पहारे देवळी। हा। असे चोरटा लोक वेगळेच नाही। वेगळेच। एक चोर काही किदो आकाश महाराज? काही किदो? घोडा चोरून लागलो। घोडा? घोडा, घोडा। शाबास। चोर घोडा चोरून लागलो। लागलो। आणि मार्केट वेचेन लेगो। लेगो रे बाबा। आणि एक गिराईक आय। आय। केवढा दिला मला घोडा? हो। आपण पाहिजे पहिले। आणि हाताला लेगो माटी आणि लाय वापस। लाय। 50,000 आहे म्हणे। 50,000। 50,000 देतो म्हणे। नाही, नाही विकत म्हणे, नाही। हा। चोर म्हण गया। वो नाटो 50,000 एके चक्रेम। अजी भावडस केला। 1.5 लाखेर घोडा छ बा। आणि दुसरी चक्रेम, दुसरो गिराईक आय। आय। केवढ्याचा दिला म्हणे घोडा? 70,000। चालून पाहिलं रे मग सांग। हा, हा। माटी लगो घोडा चलाय। चलाय ना। दबाय घोडा। दबाय। होटो लाय। 1 लाख रुपये देतो म्हणे। शाबास। चोरेर लालच वाढगी। वाढगी। 1 लाख रुपयान घोडा देरोज कला। हा। अजी तिसरो गिराईक आय, 1.5 लाख तो हे कला। तिसरो गिराईक आय ओर बाप। शाबास। उई चोर। केवढ्या दिला रे घोडा? केवढ्या रे? चालून पाय। चालून पाय। माटी लगो। लगो। होतोच कोणा। शाबास। आणि पण पहिलो गिराईक आय ओर। हा, हा। जे पहिलो आय तो 50,000 मागू जे। हा। विकला काय म्हणे घोडा? हो म्हणे विकला। विकला। केवढ्याचा? जेवढ्याचा आणला तेवढ्याचा तेवढ्याचाच गेला म्हणे। शाबास। अशी आपली परिस्थिती रेवाळ छ, असे होते रेवाळ छ। तर पण किती रेवाळ घोडा? हा। काही सोबत आयवाळ छी। आय। आपला घर कुठं चालेवाळ छ। बकम बेटेत महाराज लोक। हा? काळजी मत करू याडी हो। तमन 7:30, 7:30 आहे तो मी 2:30 तरी देत जाजो खरे। वा, वा। तमेन केरो छू म। हा। दुनियाम कसो रेणो पडे। कसो? अरे जमाने कसो होता। हा। केरो जमानेरी समजता के। केऊ जमानेर सामळ साकी। वा, वा। बाप बेटा माई काका छेनी, छेनी बडा एकी। आपण एकी कोई छे सा। छेनी। सासू बुडी एकीती रे। छेनी। भाई भाई एकीती रे। रेनी। बेटा ती बाप एकीती रे। हा, हा। ई भजन पूजन केर सार छ। केर सार। ई वात कळे सार। वा, वा। एकीती रे छ। तोन कळगो काही? मन तो कळगो। शाबास। पण ये वो कळे गिळे सारू काही आहे कोण छ? हा, हा। एकेमेकेन गाळी करणा देव। येर सारू जायचं सारी, मन मालम छ। वा, वा। वर काही लोड छे। जंगे समज लोक। देवाला छ, तम टेन्शन लो मत। पहिली फेरी छ। हा। आराम आराम येती। कारण भजन को काही को, केऊ जमानेरी समजता की। बाप दादा बेटा माई छेनी एकी। हा। केवळ जमानेरी। काई को भजन? हा। केव जमानेर सामळ साखी। सामळ साखी। बाप बेटा माई छेनी एकी। छेनी एकी। केव जमानेर वात मनाव ताव। ताव। अन भाई भाई में लोक रमना क डाव। डाव। लोक डाव रमना क तो भिया डाव। रमरे। महाराज, महाराज लोक डाव रमना क छे। एवढी चुकाडे वाळे। तारी सोबत तो रमत रे। पुराणी कोंबार त्यांचो। वा का? बरोबर। बरोबर। हा। हनु करे। शाबास। हाव, खरी वात। पुष्पा सरीकच करू तू। हनु, सांभळ रे कोणा? पुष्पा, मैं झुकेगा नहीं साला। अब तू निकल गो। असे बेटी बेटा कररे छे, याडी बापे वेडा पाडरे छे। मजाकेर विषय छे। हा। भजन पूजन नुसते नसावं मनोरंजन। हा। यातून व्हावं गाव प्रबोधन। शाबास। असे कार्यक्रम नियमित करा। मनोरंजन बी ही चाय, हा। आणि आची वात लोकून कळी चाय। कारण भजन छ। केवळ जमानेरी। भाई भाई काका तम एकीती रिजो। हा। याडी बापेती टाळो मत खाजो। मत खाजो रे। देखो भजन। हा। मन की करन मार ले। बस हो गया भजन। आदत बुरी सुधार ले। हो गया भजन। भजन का छान हो जायची भजन येऊ। हा। कोनी? भाई भाई आगे रेवणं लागत। शाबास। याडी बापेर सेवा करणं लागत। हा। जना भजन, नाही तो भजन तो आपण बम बोलना के। हा। तुकडे मारा भजन बोलगो। बोलो। अंजरी प देश जगा नाको। सुंदर देश बनाए हम अपना, सुंदर देश बनाए। तरी लोक तिथे बडे भाटा मारे। मारे। मारे दिन पार्टी कोनी दिने। आहा। ज्ञानी कोनी रेव काई? ज्ञानी रेव पण जमानेन चाली नी। शाबास। जमिनी। कहा, कसो रेवणो पडत? आदरी जो भाई भाई, राम। आदरी भाई भाई, वा वा। राम लक्ष्मण नाही। बरोबर। अहो, भाई कोनी रेव काई? भाई रेवो हो, ओसे वागे हो। वागे। बेटा जग नाम लेरो। वा वा। नाही तर लोकून नाम लेरो टेन्शन। बेटा तो बापेर नाम लेरो कोणते? लेरो कोनी भाई। किनकन बेर छिद्रे बडा। हा। ओसी भक्ती करन जायचं। हा। हा, देवा गोर। देखो भजन। हा। रावणा सारू कुंभकर्ण रे लढो। लढो। लढतू लढतू दुनिया छोडो। छोडो। पण तरी भाई सारू लढो। वा वा। रावणा याडी सीतान चोरून लावतो। लावतो। रावणा सीतान चोरून लावतो। लाय मारा। युद्ध हेगो। हेगो। पार सैनिक मरगी। थंडेगार। 50 ती चालले रे, 10 सपालेस मग। हा, हा। रावणा सीतान चोरून लावतो। लावतो। आणि वेगी लढाई। वेगी। लढाई वेगी। वेगी मारा। आणि सारी सैनिक मरगे त्या। मरगे। कुंभकर्ण 6 महिना सोतो तो आणि 6 महिना खातो तो। हा। आणि कुंभकर्ण अजूनही नाही उठाडे। हा। उठे गेला उठ। उठ, उठ, उठ। कुंभकर्ण उठाडे माऊली। उठ रे बडा। कुंभकर्ण उठे तयार छेनी। उठो कुंभकर्ण। उठो। का उठाडो गेला बुवा? काही काम था? हा। रावण केरो कुंभकर्ण। शाबास। अशी सी वात वेगी कलाग, मग सीतान चोरन लादो। लादो। आपली सारी सैनिक मरगी, तोन लढेन जावा लाग। तोन लढेन जावा लाग, गेला। हाव। कुंभकर्ण को, तोन कोण को कलाग लोकूर टांडी चोरन लाया? शाबास। तोन कोण को कलाग लोकूर टांडी चोरन लाया? अगु तोन तो मारे दो। पण रावणा को बोला, हा। तू मारे से लढतो कोनी के कलागो। हा, हा। अबे म लढू छू। तार भाई छू कलागो, लढू छू। शाबास। तार सारू लढाई तयार छू। हा। आपके भेने कांदीर भाई ना। या माग तुम्ही स्वीकारी रे बडा। थोडसे पाणी तरी देता। जो, जो, स्वीकारी जो रे बडा। पाणी देता? दे। दे का? ओ रे भाई। आचे वागो भाई, भाई। हमारो गुरु माऊली, हा। हमें शिकायो। हो। आणि स्टेजे बाद उभो कर दिनो। वा, वा। हमारो गुरु माऊली साहेबरावजी महाराज। शाबास। म्हणून सामुतीन 50 रुपया बहुमान मळे। धन्यवाद। धन्यवाद सर। भाई सारू भाई दिया वनवास भोगो, दी याडीर बेटा पण नातो सगो। कोण रे? राम आणि लक्ष्मण। रामेन वनवास होय। हा। लक्ष्मण वनवास जागो। शाबास। भाई नातो। भाई। ओसो नातो छेता। छेनी। आकाश महाराज। हा। वात कई वेगी? कोणसी? एक दन। हा। हनुक महाराज महाराज चालगी। चालगी। टाइमेर बंधन छे आकाश महाराज। कोण? सेन बोलणो लागे छे। हा। अब वात अब केवळ, अब केन टाइम छे चा। हा। ज्यादा ना बोलणो कसं, करत कसं।